मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुर्ग म 250 दिव्यांग जोड़ा मन के सामूहिक विवाह म शामिल होइन। सांसद विजय बघेल ह घलो रहिन हे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुर्ग में अखिल भारतीय निर्धन दिव्यांग सामूहिक आदर्श विवाह समारोह में मुख्य अतिथि के रूप में शामिल होइन। ये आयोजन दुर्ग के अग्रसेन भवन म समाज सेवी संस्था आस्था बहुउद्देशीय कल्याण संस्थान डहार ले करे गे रिहिस हे। ये कार्यक्रम में करीबन 250 दिव्यांग जोड़ा मन ला परिणय सूत्र में बांधे के संकल्प करे गिस। शादी के सामूहिक आयोजन में छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उड़ीसा, झारखंड के अलावा दूसर राज्य के भी कतकोन दिव्यांग जोड़ा मन शामिल होए रहिन। ये जोड़ा मन ला आशीर्वाद देत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ऐसे आयोजन करे से समाज में एक आदर्श स्थापित होथे और दूसर मन ला भी फिजूल खर्ची रोके के एक संदेश मिलथे। कार्यक्रम के अध्यक्षता दुर्ग के सांसद विजय बघेल ह करिन। उनकर कहना रहिस हे कि जब समाज में लगातार फिजूल खर्ची के चलन देखे बर मिलत हे, ऐसे में दिव्यांग मन के 250 जोड़ा मन के विवाह करना एक नवा आदर्श हे। ये कार्यक्रम में दुर्ग के महापौर धीरज बाकलीवाल और दुर्ग के विधायक ललित चंद्राकर घलो शामिल होइन। आस्था बहुउद्देशीय कल्याण संस्थान द्वारा यहाँ पर हमारे दिव्यांग भाई बहनों की शादी का पुण्य कार्यक्रम आयोजित किया गया है। इसमें हम लोगों को आमंत्रित किए थे और बड़ा सौभाग्य है कि ऐसे पुण्य कार्यक्रम में हम लोग शामिल हुए। तो सबसे पहले तो 250 से ज़्यादा दिव्यांग भाई बहन आज दाम्पत्य जीवन की शुरुआत कर रहे हैं, उनको बहुत बहुत बधाई, शुभकामना। उनका दाम्पत्य जीवन मंगलमय हो, सुखमय हो। ब्यूरो रिपोर्ट, लखा न्यूज़।